सामळो प्यारे भाइयो, अबालच भीमा नायकेर वाया, ई कॅसेट तम VCD सामळे। अब ओरो दुसरो भाग सेवालाल जन्म आपणे सुमार सादर कररो छू। तो प्यारे भाइयो, तम लोकुन मार एक विनंती छ, ओरिजिनल कॅसेट खरीदी करते जाओ, डुप्लिकेट कॅसेटेती सावध वेते जाओ। तम जतरा ओरिजिनल कॅसेट खरीदी करियो, ओरिजिनल तमेन सामळेन आवाज मळिये, ओ कुरनाल कंपनीन ओर फायदो मळिये। लाखेती रुपया ऊ खर्च करच, देशेर माई लोक पायरेसी कर करन ओर वेचरेच, कंपनीन फायदो मळरो कोनी, ये कलाकार लोकुन से फायदो मळरो कोनी। हमार श्रावण तो केरोच, महाराज, हम कतरीक दाड़ बजावा, काई करा, एर माई फायदो छेनी। जेने करून प्यारे भाइयो, फायदो म्हणजे नी, हमेन बँक बॅलन्स करेर कोनी, शिल्लक मेलेर कोनी। परंतु किमान प्यारे भाइयो, जेर मोबदला लाखेताणी, जेर पेटे पुरता, खाए पुरता अन पेरेन कपडा चावच। जेने करून तम पायरेसी कॅसेट जर लेते रियो, तो प्यारे भाइयो, आतेती आंग कॅसेट आप बंद वे जायवाळी छे। काई करिया हम भी, कंपनीज न बणायेर तयार बणायेर बाद हम काई करेवाळ छा। करताणी मार एक विनंती छे, हरेक दुकानदार लोकुन, ग्राहक लोकुन, सेन मार विनंती छे, दुकानदारून सुद्धा, तम किमान ओरिजिनल कॅसेटे चलाते जाओ भा, तमेन भी मार नम्रता छे, तमेन आदेश कोनी देरो, म एक विनंती करू छू। अतरा केताणी आंग म लगे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। मन तो से लोक तम वळखो छो। म सुखदेव महाराज, मुकाम सीतानगर, पोस्ट गोरठा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड। अन मार झिलकरी मंडळ तमेन मालम छ, मार जुनो झिलकरी उत्तम राठोड, ईश्वरनगर, शिवाजी राठोड, वसंतनगर, आज विजय रोहिदास राठोड, फुलसिंग नगर, हमारे नंगारा बजायवाळ राजाराम राठोड हंडी, ओच प्रकारे ढोलकी सम्राट हमारे श्रावण सुतार वडगाव, ओच प्रकारे प्यारे भाइयो, हमारे उमरी गडेरे शेषराव महाराजेर सुपुत्र दिलीप महाराज, ऊ सुद्धा मन हार घालताणी स्वागत कररो छ। महाराज, ऊ केरो छ, महाराज तू समाजेर माई कार्य आचे करेची, समाजेर सेवा करेची, म कूचू तमार आशीर्वाद छ करताणी सेवा कररो छू। ओर सुद्धा म लाख लाख धन्यवाद मानताणी प्यारे भाइयो, ए ठिकाणी म कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छू। ओच प्रकारे प्यारे भाइयो, मारो साळो विजय सर गुरुजी उमरी गडेर समकियाडीर वोई भी पोतो छ, ओर सुद्धा लाख लाख धन्यवाद मानू छू। हा शिटू राजू चव्हाण, मोहोधरी तांडा, तालुका जिल्हा जालना, ओरे सामती सुद्धा, ओर सुद्धा म लाखो वार धन्यवाद मानू छू। ओच प्रकारे प्यारे भाइयो, माणिक अमरू राठोड, सुमठाणा तांडा, जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक, ओरे सामती सुद्धा 101 रुपयार सप्रेम भेट देताणी ऊ सुद्धा स्वागत कररो छ। अन अब म लगेच कार्यक्रमेन म सुरुवात करू छू। सद्गुरुनाथ महाराज की, जगद्गुरु सेवालाल महाराज की, गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। शेषराव महाराज की, दिलीप महाराज की। प्यारे भाइयो, ये टाइटलेर नाम छ संत सेवालाल महाराजेर जन्म, सेवालाल जन्म। तो आब कार्यक्रमेन सुरुवात करू छू। धर्मणी याडी जको टांगडी रामावतेर घरे मा आवगी छ, रामावतेर घरे मा। आवगी छ। धर्मणी राव रामजी नायकेरी बणागी छ बोडी रे। ओ मारी याडी राव। रामजी नायकेरी बणागी छ बोडी रे। धर्मणी राव। रामजी नायकेरी बणागी छ बोडी रे। ओ मारी याडी राव। रामजी नायकेरी बणागी छ बोडी रे। अबालेर कार्यक्रमेन हमारे सोलापुरेरे दिगंबर भिलू चव्हाण, ऊ कांई कारणस्तेती हजर छेनी, पण ये कार्यक्रमेन सुद्धा ओरोई बी आशे प्रकारेती शामिल छ, आशो ओर सुद्धा धन्यवाद मानताणी लगे आंग कार्यक्रमेन सुरुवात करू छु। धर्मणी मातान वळान लियाय, घरेर माई काम धंदो कररी छ। अरे वा, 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 हा। अतरातीज नव्हे तो प्यारे भाइयो, भीमा नायकेरन धर्मणी राम घरेरो जोड, राम घरेरो। धर्मणी कर काम करला। मुकेरी मधुकर राम तारी परतन बोल घनश्याम। सारी जगेम वेगो अमर नाम। ओ मारी हरी राम। धर्मणी कर काम भीमा मधुकर नाम। पराशर घनश्याम घरेना बना नाकीदा। आ सारी जगेम मोरो अमर नाम। ओ मारी हरी राम। हो, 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 धर्मणी कर काम। हा। अन पण ई माता माऊली। अरे वा। कामेर माईज नाम भजू कर। हा, कामेर माई भज, कामेर माई महाराज। अन आबेरी बाई मनक्या कामेम नाम भजच कांई? हा, कामे माई भजेनी, कामे माई भजेनी हो। अब शेजारणी बाई कोई लढाई मार मेली बी है। हा, हा। अन वो ही काम कररी बी है। अरे वा। वोन देख लेताणी चणकी चोटे मारी है, चणकी चोटे। मारी है। कुकडी परेन बाई मनक्या भांडिये वोन। कुकडी परेन कस काढिये बाप बिचारी। कांई किये वोन? हा। आ हुड। हुड। आ खुड। हुड। आ हुड। हुड। आ खुड। हुड। की वलक वलक करती हिंडरी रांड। कोई आचो केनी। देखो, कुकडी परेन वोन कस काढरी। अरे वा। कोनी के? हा। करताणी कूचू माता, हा। हनु चाणकी चोटे मत मारो। मत मारो। पण ई धरबड़ी माता वो काम किदीच कोनी, किदीच। घरे मा गऊ, घरे मा दूध जमाना, खाली पेट गऊ धन। आनंद धर्मणीना, वाली भीमा नायकेना। बाल बच्चा छेनी पाणी एकी उदरेना। ओ मारी हरी राम। शाबास। घरे मा दूध जमाना, कमी छेनी गऊ धन। ए बोला, बोला, बोला। आनंद धर्मणीना, वाली भीमा नायकेना। ए बोले, बोले, बोला। बाल बच्चा छेनी पाणी एकी उदरेना। ओ मारी हरी राम। हो, हो, अरे भाइयो, हा। धर्मणी माता, हा। आसो कांई काम कर। अरे वा, आसो कांई घरे मा दूध, जमण, हा। गौधन। वा, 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 वा। वोत कोई वातेर। हा, कमी छेनी। कोई वातेर कमी छेनी। पण वोत कमी कांई वेतो तो? कांई? भीमा नायकेना, हा। धर्मणी मातान पण बाल बच्चा छेनी, बाल बच्चा छेनी। जना भीमा नायक केरो छ। कांई? कांई करा घरेना, वाटी गऊ धरेना। ए बोला, बोला। तुका धर्मणीना, वाटी भीमा नायकेना। ए बोला, बोला। आ बेटी बेटा छेनी एकी दिवो लगाएना। ओ मारी हरी राम। धर्मणीन वेगो। हा। दुःख भीमा नायकेन वेगो। कसे करता? अरे वा। बाल बच्चा क लागो, दिवो लगायेन छेनी, दिवो लगायेन छेनी। करताणी प्यारे भाईयो, अशे प्रकारेती। हा, हा। बाल बच्चा दिवो लगायेन छेनी। छे, छे, धर्मणी माता रोये लाग, रोये। अन रोये लाग रे। आया रे हमारे रोये। पाणी लगा। आये के मना बेटा। हो, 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 प्यारे भाईयो, हा। धर्मणी माता धारो धार रोरी। हा, धारो धार रोरी मला, धारो धार। काई करू क लागो? हा। जगेर बाई मनक्यान छेन। हा, हा, पुत्र फळ फूल छ क लागो छेन। अन मारे उदरेन, हा, असो एकी बेट बेटा छेनी, बेट बेटा। छेनी। दुःख वो धर्मणीन वेगो, दुःख धर्मणीन। वेगो। धर्मणी नायका माता। हा, काई केला? वो भीमा नायकेन केरी छ। काई करिया? भीमा नायक के रोया बाबा। काई करिया, तू करिया। भीमा नायक केरो सांभळ धर्मणी। बोला, बोला, बोला। आया किया रे माई भरतारी पाणी। जाय कर करिया, तू करिया, कोण रे? अरे झिलकरी वा। याना भीमा नायक केरो सांभळ धर्मणी। आगी रे माई भरतारी पाणी। जाय कर करिया। भीमा नायक। हो, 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 अरे भाई, ओ वेळा रे उपरिया। हा। भीमा नायक के लागो धर्मणी। हो। काळजी मत कर। हा, चिंता मत कर के लागो अब। हा, हा। ऐसा घेई बा संन्यास, हा, करी संकल्पाचा नाश। भीमा नायक संकल्पेरो नाश करणार। हा, किदो महाराज। अब संसार अतरा दाडेर किदे। हा, किदे के लागो। आपणे आपणे फल फूल। हा, छेनी। तो तू काई कर, हा। सारी संसार समाळ, वा। म तप करेन जाऊं छु, तप करेन। जाऊं छु। आ घरे दारे अरे सारी जबाबदारी। आन सुखे माई रगाड गौधन दारी। बोला, बोला, बोला। नी तो खाया ओरिया। घरे दारे अरे तारी जबाबदारी। आ सुखे माई रगाड गौधन दारी। नी तो खाय ओरिया। हो, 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 भीमा नायक के लागो हो। हा। धर्मणी, हो। ए घरे दारेर जबाबदारी तार। हा, तार सामूच के लागो। गौ धनेर। हा, तार सामू जबाबदारी छ। ए सारी के लागो याडी, बाप, आछो, बला, लावा, लष्कर। हा, समाळेवाळ तूच छी के लागो अब। आन म तप करेन जाऊं छु, म तप करेन। जाऊं छु। धर्मणी माता, हा। लेनेन छोडी कोनी माता माऊली, अरे। धारोधार रोरी छ, हा। अन ऊ काई किदी छ? काई? धर्मणी नेमेन कोनी छोडी। यान भीमा नायकेरे पगेमा पडी। सुनो वेगो कोनिया। हो, वेळारे उपरे धर्मणी, हा। माता काई किदी? काई? वो बडे मोसरेती, अरे। भीमा नायकेर पगेर माई पडगी। पडी, पडी। धारोधार रोरी छ, तू, हा। चलो जारो छी, अरे। चारी घरेन सुनो कर जारो, सुनो। कर जारो। अन भीमा नायक ओतेती निकळो। निकळो महाराज। होटो फरन डिटोच कोनी, पण टांडेवाळेन मालम वेगो, टांडेवाळेन। मालम वेगो। वेगो मालम टांडेवाळेन। नानक्या मोठे लोक यारे धाटन। किमा जारो गणिया। मोठे लोक यारे धाटन। किमा जारो गणिया। टांडेवाळेन मालम वेगो। हा। नानक्या मोठे लोक। अरे वा। सुख दुखेरे माई खबर लेवाळो। हा, लेवाळो, लेवाळो। ई नायक क लागो आज टांडो छोडन चले जारो। हा, कसेक ना दुख वे मारा टांडेवाळेन। प्यारे भाइयो, हा। से लोक वो नायकेन आन केरे छ, तू केवडी जारो? हा। तू केवडी जारो? हा, केवडी नायक जारो? केरो छ, म तपे करेन जारो, तप करेन। सेन हटा ताणी, सेन बोल बाल ताणी, हा, निकळो। टांडो छोडन नायक निकळो। यान टांडेवाळे जना किदे कलोळो। शेरो मुंडो बोलिया। अरे सारे की। टांडो छोडन नायक निकळो। नानक्या मोठे लोक किदे कलोळो। शेरो मुंडो बोलिया। नायक टांडो छोडताणी निकळो। हा, निकळो महाराज, निकळो। होटो फरन डिटोच कोनी। कोनी दिटो, कोनी दिटो। आबेर भक्ति। अरे वा, आबेर भक्ति तो कच मत। आबेर भक्तिर वर्णनच जर किदे, हा। तो घणो दुख लागच। अरे वा। भीमा नायक, हा। संकल्प करताणी, अरे वा। टांडो छोडताणी निकळो, हा। अन जंगलेन तप करेन जारो छ, तप करेन। अन चालो जारो रे। अन एक मारो चालो। प्यारे भाइयो, हा। वो वेळारे उपरिया, वा, वा, वा। नायक तप करेन जारो छ, हा। जत्ता मनक्यारो थारो छेनी। ये छे, वोत जारो छ। डुंगर दरियारे माई, अरे वा, लंबी झाड़ीरे माई। हा, वा रे वा, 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 वा। आणि एकनिष्ठ भाव लगाडताणी, हा। 10 इंद्रियेन ताबेर माई कर लिदो, वा, वा। मनेन ताबेम कर लिदो, हा। वासनान कन कर लेताणी। अरे वा, बेटो तपेन। अन तपेन बेसगो, तपेन। बेसगो। अशी जागे पर बेटो। अशी। भीमा नायक बेटो तपेन हो। ये जागेला गाडी मा भीमा नायक बेटो तपेन। वागसिंग परबतो मारा हो। ए बोल भाई बोल। डोंगर कोळा मा वागसिंग परबतो मारा हो। अभी मारे बाजू। भीमा नायक अशी जागे उपरिया तप्पेन बेटो वेरो। बेटो वेरो, बेटो वेरो। जाग जीवेरे उपरिया। अरे वा। पान फूल। हा, से आताणी पड रे। आन वोन काहीच दिसारो कोनी, काही दिसारो कोनी। कारण का? हा। सारी जीव जो वेरो वेतो वरो, अरे वा, सारी सुकागो। सुकागो, सारी मुंडी एवढी एवढी ढळकाय लागो। हा, ढळकाय लाग, पडे लाग महाराज एवढी एवढी। कारण का? हा। अन्न पाणी न खाता पेरे भयो, वो जंगलेम तप कररो, जंगलेम तप। भीमा नायक ओवडी तप कररोच। हाव। अन धर्मणी माता घर बेटी काई? हा, गचप कोनी बेटी महाराज। घर धर्मणी माता, हा, हा। हुई बी याडीन चित्त लगा मेली, याडीन चित्त लगा मेली। घर धर्मणी बेटी याडी, घर। घर धर्मणी बेटी याडी, झाले मा। अरे वा वा। अरे भाईयो, अशे प्रकारे ती धर्मणी माता घर तप कररी छ, अन ओवडी जकोडी भीमा नायक ओवडी तप कररो छ, ओवडी तप कररो छ। करताणी प्यारे भाइयो, हमारे चालू कार्यक्रमेर माई प्यारे भाइयो, संत शेषराव महाराज उमरीगडेर ओर सुपुत्र दिलीप महाराज ओरे सामती प्यारे भाइयो, आणि ओर भक्तगणेर लोकुरे सामती देवबा राठोड, जेहूर तांडा, शिवानंद जाधव, सिंदगी, अनिल राठोड, सातारा, शंकर राठोड, सातारा, तुकाराम राठोड, मसलेवाडी तांडा, सोमू नाईक, सिंदगी, विठ्ठा नाईक, स्टेशन तांडा, डॉक्टर राठोड जेहूर, धोनीराम राठोड जेहूर, कुमारी पूजा जेहूर, दिलीप महाराजेर सेवक हमारे विजय गुरुजी सारीरे सामती प्यारे भाइयो, पुनर्सेवजी उंदुरे सामती 5551 रुपया सप्रेम भेट, भेटीर बद्दल धन्यवाद। आणि चालू कार्यक्रम सुरुवात। सद्गुरुनाथ महाराज की। भीमा नायकेर जगदंबा। अशे प्रकारे ती धर्मणी मातार भक्तीन देखताणी प्यारे भाइयो, माता जगदंबान काळजी लागी, काळजी। याडी तारे हातेम जग छ, तारी दोरी छ। याडी तारे हातेम जग छ, तारी दोरी छ। हा, हा, हा। अन याडी तारे हातेम जग छ, तारी दोरी छ। जग छ, तारी दोरी छ। अन याडी माया रूप बदलाई, धर्मणी कन चालन आई। अन धर्मणी केरी सांभळ बाई, कसेन तू तो तप लगाई। अन याडी माया रूप बदलाई, धर्मणी कन चालन आई। अन धर्मणीन केरी सांभळ बाई, अन कसेन तू तो तप लगाई। ए याडी तारे हातेम जग छ, तारी दोरी। हो, हो। वो वेळारे उपरा धर्मणी माता चालन आई। आई, आई। केरे कन आई आगडी? केर कन? येर कन आई कोनी, भीमा नायकेर कन। कोनी आई, कोनी आई। आगडी कलागो धर्मणीर भक्ती देखू, धर्मणीर भक्ती देखू। हा, माटी भक्तीर माई जर रिदो तो बाई बी चाव। हा, बाई बी भक्ती। नी तो काई काई लोक जको पंढरपुरेम हिंडरे छे न बाई घर पिचरेम हिंडरी छे। अरे वा। वो भक्ती जमेवाळ। करताणी प्यारे भाइयो, धर्मणी केरी सांभळ बाई, अन बेटा न बेटी मानी एकी छेई। अन मालक बेटो मार जंगले माई, अन वोरे सारू म तो धेन लगाई। याडी तारे हातेम जग छ, ए याडी तारे हातेम जग छ। अन धर्मणी केरी सांभळ बाई, बेटा न बेटी मान एकी छेई। अन वोरे सारू म तो तप लगाई, मालक बेटो छ मार जंगले माई। ए याडी तारे हातेम जग छ, हा, हा, हा। जना धर्मणी केलाग, काई कू बाई कलागो तोन म। अरे बाबा। हा, धर्मणी माता वोरे कन आई, असली रूपेती कोनी आई। हा, असली रूपेती कोनी आई, कोनी आई। दुसरो रूप बदलान आई, वोन धर्मणी केलाग, तोन काई कू कलागो। अरे बाबा। मन बेटा छे। छे, छे। मन एकी बेटी छे। हा। वोरे सारू कलागो मा, मार मालक जंगलेम तप कररो छे। अरे वा। अन म घर कररी छु, म घर कररी छु। पण धर्मणी मातार परिचिती ले करता आदिमाया शक्ती। हा, घर चालन आई। अतरा रंगे ढंगेती बोली। अरे वा, वा, वा। काई वेंडी वेगी। हाव। सोने सरीको तारो जीव। हाव, सोने सरीको कलागो। जान जवान। हाव। मालक जंगलेमा। हा, मालक जंगलेमा अन तू घर। अन भक्ती तार कलागो, भक्ती करेती कलागो, बेट बेटा वे जाय। होड वेनी, वेनी कलागो। वोरे करता कलागो, तार मालकेन घर बला, घर। जगदंबा केरी ई सारी झूठो। अन मालक तारो जंगलेमा बेटो। अन जल्दी सी वोन बला होटो। अन संसार करो मीठो मीठो। मालिकेरी सारी छूटो, अन मालक तारो जंगले मा बेटो। चल दिशी वोना बला होटो, संसार करो तम मिठो मिठो। हा, हा, हा। हो, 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 जल्दी सी कलागो। हा, हा। तार मालकेन होटो बला ले। बला ले, बला ले, कलागो। दोई जणा कलागो, प्रेमेरो संसार करो, मिठो दाग संसार करो। हा, तो छिचाबर बाल बच्चा वच कलागो। जना धर्मणी केलाग। हा, हा। हमार कलागो संसार करन, करन, करन हम थकगे। हा, थकगे कलागो। बेटा बेटी वेरे कोनी। वेरे कोनी। हमारो भरोसो कलागो एक सगुणारे ऊपरे, आदि माया प्रिया छ, आदि माया। अतरी वात केते खमती धर्मणी माता केलाग। हा, हा। धन्य कलागो इंदेर भक्ति, धन्य इंदेर भक्ति। जना धर्मणी काई केरी छ? काई? आदि माया शक्ति केलाग। हा, हा। आदि माया केरी आबा जाऊं। वाह भाई वाह। अन भीमा नायकेरो पतो लगाऊं। ए बारे वाह। अन सेवालालेन चाल मेना लाऊं। अन गोरूर कुळेन आंग बढाऊं। ए याडी तारे हाथे। हा, हा। अन याडी माया केरी आबा जाऊं। बोल भाई बोल। अन भीमा नायकेरो पतो लगाऊं। अन सेवालालेन चाल मेना लाऊं। बोल भाई बोल। अन गोरूर कुळेर माई झंडा लगाऊं। हा, हा। हो, हो, हो। जगदंबा केलाग। हा। अब जाऊं। जाऊं। भीमा नायक कत तपेन बेटो छ। हा, जान धुंडू कलागो वोला अब कत बेटो छ। अन वोरो पतो काढू छु, पतो। काढू छु। अन आदि माया केरी छ, आदि माया। केरी छ। अन वो टेमेरे उपरिया। हा। जगदंबा केरी आबा जाऊं राव। जगदंबा केरी आबा जाऊं राव। शाबास। ए मारी याडी केरी आबा जाऊं। जगदंबा केरी आबा जाऊं। भीमा नायकेरो। असा गुणाधारी रुवाडी रुडी। डोंगर गोळा लांबी गाडी। ये माय भारताडी। जगदंबा केरी आबा जाऊं हो। शाबास। असा गुणाधारी रुवाडी रुडी। जंगला झाडी वोता पाडी। ओरे माय भारताडी। जगदंबा केरी आबा जाऊं रे। हो, हो। माता जगदंबा, हा। फरती, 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 फरती। हा, धुंडती, धुंडती। भयानक जंगलेर माई जाताणी फररी छ। हा, सेवालालेरो पतो काढरी छ, पतो। काढरी छ। कुण को? हा। आश भक्ती चावच। हा। भीमा नायक केलागो, हा, हा। दहे जाओ अथवा राहो। हा। पांडुरंगी दृढ भाव। वा, वा। जू जगदंबारे उपरिया विश्वास मेलन तपेचार्या कररो छ। हा। अन सगुणा वोन धुंडती हिंडरी छ, धुंडती। हिंडरी छ। पण सेवालाल असे जागेरे उपरिया बेटो वेरो। हा। सुंदर जागा। भीमा नायकेर तळमळा। आता बेटो वेरो। जगदंबा केरी आबा जाऊं। सुंदर जागा रमाळा। भीमा नायकेर। झाडीर माई फरती फरती माता मगी। हा, हा। आणि एकी जागेरी उपरिया। वा। सुंदर जागा देखताणी। हा। भीमा नायक वा रे वा। तळमळ, तळमळ, तळमळ कररो छ। हा। एक निष्ठ भाव लगाड मेलो छ। जगदंबा केरी, हा। भीमा नायक। अरे वा, उठ, उठ के लागो जल्दी। वोन हाक मारी, हाक। मारी। सगुणा मारी बोला। तारा आंकी खोलताणी देख। तारे तापेन देखाना रोरा। जगदंबा ला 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 गौरा। सगुणा मारी बोला हाक। ए बोल भाई बोल। तारा आंकी खोलताणी देख। तारे तापेन देखाना रोरा। जगदंबा केरी आवाज। भीमा नायक हाकारी। हा, हा। भीमा नायकेन हाकारी सगुणा। हा, हाकारी, हाकारी। भीमा नायक। हो। नजर ती देख। हा, देख, देख, उठ के लागो। तारे सारू म आई छू। हा, कशेर मुंडी ढळकारो छ एवढी एवढी, उठ। काई चाव जको केद, काई चाव जको। केद। जना भीमा नायक के लागो या। या। तोन काई को? हा। भीमा नायकेरो मारी याडी। बेटा बेटी रे पाडी तू राजी। केरे केरे खंडराळो। सगुणा केरी आवाज। भीमा नायकेरो मारी याडी। बाल बाचारी दुराटी पाडी। केरे केरे का नगराळो। जगदंबा केरी आवाज। भीमा नायकेरो। हो, ओ वेळा रे उपे परे भयो। माता माऊलीन, हा। भीमा नायक के लागो, या, या। म एरे सारू तपेन बेटो वेरो छू। हा। मन बेटा बेटी छेनी। छे, छे। छोरी छोरा छेनी। हा, कतरा वरस बीत गे के लागो हमार वायान, हमें फळ फूल छे। अन वोरे सारू तपेन बेटो छू, तपेन। जना बहरहाल, हा। भीमा नायकेन जगदंबा केला। वा रे वा। बेटा, हा। तार अस्तुरी घर। घर। अन तू आत। आत जंगले मा के लागो। अन बेट बेट हनु विये काई? हा, कते ती विये के लागो हनु। हनु जमेवाळ छेनी। छेनी, आंगड्या घर निकळ के लागो पटके। अन घर जाताणी। हा, घर जान मस्त सुखेर संसार कर के लागो, छिचाबर वचन सेज वच। हनु कुण केला? हा, जगदंबा याडी भीमा नायकेन केला। जना भीमा नायक के लागो या, हा, हा। संसार करन चलो गो। हा। सारी बात काई किदो। अरे वा। पण बेटा बेटी वेरे कोनी। हा, हा। अब जीव रिदो तो काई, चलो गो तो काई। हा, तो मारे एकच विश्वास जगदंबा प्रिया छ के लागो। अरे वा, वा। अन म काई उठे वाळो। छेनी। याना दया हो कीदी रे। आता गुणा धना दया कीदी। याना बोले लागी रे। अभिमान धन बोले लागे। याना बोला तो, बोला तो। आया तेरा वादा दिया, दिया रा। वाह रे भाई। अब वाले। माता सगुणा, हा। दया नजरे ती दिटी, धन्य, धन्य भीमा के लागो। हा, धन्य, धन्य तार भक्ती के लागो। हा, अन तोन वचन दुचू। हा, माननू पड़े तार भक्तीन भा के लागो। अन सांभळ, हा। तोन जरूर आब मा बेटाच दुचू, बेटाच। भीमा नायकेन देवी दिनी रे वचन। माया तू हगोली करिया तू। भीमा नायकेन देवी दिनी रे वचन। माया तू हगोली करिया तू। जगदंबा, हा। माता माऊली, केरी। भीमा नायकेन के दिनी, बेटा, हा, हा। सेवक थाम। हा, थाम, थाम कलागो। अन म जाताणी होंगोळी करन आऊचू। आऊचू, आऊचू, आऊचू। अन बादेरे माई कलागो तोन अमृत घुटिका दूचू, अमृत घुटिका। दूचू। जगदंबा देवी महाराज घाली गाई। याना चोरिया भेने ना तो कना बलाई। तारे भगती न देखा तानी रे। जगदंबा केरी ला ला ला। माया उठू हांगोळी। आना जगदंबा देवी मारा आई गाई गाई। आना चोइया भेने तो कना बलाई। तारे भगती न देखा तानी रे। जगदंबा जना दिनी रे वचन। हो, हो। करताणी परे भाईयो, हा। अशे प्रकारे ती माता जगदंबा। वा, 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 वा। हा, हा। ए जगदंबार भजन चालरोच। चालरो, सेवालालेन जगदंबा परसण वेगीच करन। हा, हा। गड उमरीर हमारे शेषराव महाराज। वा रे वा। येर सुपुत्र दिलीप महाराज। वा रे वा। प्यारे भाईयो। असे पुत्र मांगे जनाव। कोण मांगो? हा, धर्मणी याडी न भीमा नायक बापू। असे पुत्र। असे पुत्र मांगे रे बापू, असे पुत्र। अन आबेर काई पुत्र छेनी काई? आबेर पुत्र तो महाराज वातच मत काढून दूर। करताणी कूचू प्यारे भाईयो। हा, हा। अतरातीच नव्हे तो जगदंबा माता। अरे वा। छोई भेनेन कन बला लिदी। बलाई, बलाई, बलाई। अन कत चली जारी छ? कत? काळिया कुंडे मा, काळिया कुंडे मा। काळिया कुंडे मा याडी किदी हांगोळी। आन काड काड मेलेरी गमाई गोळी। मारे सेवकेन या बादल बेन लावूचू। माया उठू हांगोळी करी। भीमा नायकेन दे दिया दिनी रे वचन। माया उठू हांगोळी करी। यान काळिया कुंडेरे माई किदी हांगोळी। यान काड काड मेलेरी गमाई गोळी। मारे सेवकेन या बादल बेन लावूचू। भीमा नायकेन दे दिया दिनी रे वचन। काळ्या कुंडेर माई हंगोळी किदी। हा। अन काड काड मेलेर। हा, गोळी बणाई। गोळी बणा नाकताणी। अरे वा। पछ प्यारे भाई, होते ती माता जगदंबा। हा, भीमा नायके सामू निकळी। केसे सारू? अरे वा। भक्तीन देखन निकळी, भक्तीन देखन। निकळी। अरे केळू बापू आदि मायान चली आरी भीमा नायकेर कन। हा, हा। अन नायकेर उतो भक्ती देखन। ए, बोल, बोल। अमृता घुटिका देवी दादा हो। मारे नायकेरे कना। जगदंबा देवी उतो चालन यारी भीमा नायकेन यान हकारी। वा, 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 वा। अन तार सारू भीमा म तो चालन यारी। बोल, बोल। तारे भगतीन देखा ना मारो रे। आवा। तारे भगतीन देख या मारो रे। ओ, या या, ए। हो, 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 भीमा नायकेरे कन आवगी। हा। अन आदि माया के लाग भीमा। हा। धने रे तार भक्ती। हा, धने, धने रे बापू के लागो। ए गोर माटीर माई तारे सरीको भक्त। हा, वेज वाळो छे के लागो। म डिटीच कोनी, डिटीच। अन माता जगदंबा, हा, ओन गोळी देरी छे, गोळी। अशे प्रकारे ती प्यारे भाईयो, हा, भीमा नायकेन गोळी रे देरी। अन चल देसी अब तू तो करला तयारी। तारे धुळे माई झंडा लगान। तरी अब तू तो करल तयारी। बोल, बोल, बोल। तारी भगतीन देखताणी रे रोवू छू। भीमा नायकेन दे दिया तेरी रे वचन। माया तू हांगोळी। माता माऊली ओ टेमेरे उपरिया। काई किदी महाराज? भीमा नायकेन गोळी दे दिनी। हा, दिनी, दिनी। अन बेटा भीमा नायकेन केला, भीमा, हा। ई गोळी लेजो। लेजो, ई अमृत गुटिका लेजो। हा, हा। अन लेजाताणी मन भावेती केलागो, हा, तार धर्मणींद, अन मन भावेती तन मन धन लगाडताणी एन केलागो प्राशन करलो। अरे वा। तोन एक कोनी। हा। चार बेटा विये, चार बेटा। विये। भीमा नायकेन आनंद वेगो, आनंद। वेगो। अतरा काई आनंद वेलागो। असो। आनंद वेगो रे। हा, भीमा नायक आनंद वेगो। भीमा नायक। वेळारे उपरिया भीमा नायक गोळी लिदो। लिदो, लिदो, लिदो। अतरा दाडेर तपेचार्यार फळ, अरे। अतरा दाडेर जीवनेर वोर अठ्ठाशे रोजो फळ। हा, हा। भीमा नायकेन मळगो। मळगो महाराज, मळगो। कोनी? हा। हनु लेन चावच। हनु लेन चावच, हनु तप करेन चावच। करेन चावच। हा। अबेर लोक चार दाड तप कररे। अरे वा, चार दाड कसे रे, दी दाड सनेरी कोनी, कसे? कोनी, चार दाड तप कररे। हा। चार दाड बी कोई गळे माळ घाल जु कररे। अरे वा। कोई चार दाड टीका टिपकी लगाड जु कररे। हा, हा। अरे पण म कूछू सुंग मत करो बडा। वत पंढरपुरेम जान केरे, जय हरी पंढरी करे। कोनी के? हा। करताणी कूछू प्यारे भाई, अशे प्रकारेती। हा। का तम तपेचार्या करो, पण कोंटान काढो, कोंटान। काढो। भीमा नायक, हा। तपेचार्या कोंटान काढो। काढो। अमृत गुटिका घर लेलेताणी, हा। धर्मणी कन आवगो छ, धर्मणी कन। आवगो छ। गोळी लेताणी भीमा घर आरो। आन धर्मणीन लाताणी देरो। तेरी धर्मणी मन भावेती आऊचू। आया बाया आऊचू। भीमा नायकेन दे दिया दे रे वचन। माया आऊचू, आंगोळी करी आऊचू। यान गोळी लेताणी धर्मणीन देरो। यान तन मन धन दे खायेरो। तेरी धर्मणी मन भावेती खाऊचू, आबाया आऊचू, आबाया आऊचू। भीमा नायकेन दे दिया दी रे वचन। भीमा नायकेर धन्य तपेचार्या। हा, धने, धने रे बापू तपेचार्या। गोळी लेजान धर्मणीन देनाको। देनाको, देनाको। धर्मणीन केलागो मन भावेती खो। खो, खो। धर्मणी बी मालकेर पगेर माई पिडगी। पडगी, पडगी। गोळी लेलदी। ओन आनंद वेगो, आनंद। वेगो। अन आनंद वेजारे बाद। हा। धन्य केलागो। अरे वा। तपेचार्यारो फळ मळगो। मळगो, मळगो। अन धर्मणी माता मन भावेती वो गोळीन खादी छ, मन भावेती गोळीन। खादी छ। मन भावेती गोळी खायरे बाद। अरे वा। पण भाग्य समजणू ये गोरमाटी समाजरो। हा, भागे, भागे। उजळलिया भागे, वारली आता चिंता। हा। भाग्य उजळगो, भाग्य। उजळगो। हा। गोरमाटीरो भागे उजळगो तारा हो। हा, सेवालाल झाला मेला यारो। गोरमाटीरो भागे उजळगो तारा। सेवालाल झाला मेला। ए मारे गोरमाटीर भागे उजळगो तारा। गोरमाटीरो भागे उजळगो तारा। सेवालाल। अशे प्रकारेती प्यारे भाइयो, दनेती दन बितन चलेगे, दनेती दन बितन जायेरे बाद, आन पछ वो टेमेरे उपरिया, धर्मणीन दाड़ चलेगे, धर्मणीन दाड़। चलेगे। पण दाड़ जायेरे बाद, आज बाई मनक्यान जको खाओ पिओ चालू वच। खाओ पिओ चालू वच। मराठीर माई डोहाळा कच। आपण गोरमाटीर माई शुद्ध भाषाम काई कच महाराज? हा, खाओ पिओ। खाओ पिओ। धर्मणीन खाओ पिओ चालू लागो। धर्मणी उलटी नाके लाग। अन भीमा नायक केरोच वन। भीमा नायक धर्मणीन केरो। अन कारण वोना वोता देखा पुतारो। जना धर्मणी नायकेन केरिया। सेवालाल झाला। गोरमाटीरो भाग्य उजळगो, ओरे उपरिया धर्मणी केला। काई करू के लागो। अतरा दाड़ेर तू जो मेहनत कीदो तो, अतरा दाड़ेर तार तपेचर्यार फळेर के लागो, मन खाओ पिओ हरदा रोज, खाओ पिओ। हरदा रोज। पण धर्मणी माता खाओ पिओ काई कीदी? आबेर बाई मनक्या काई मांगच खायेन? आबेर बाई मनक्या तो झिंगा, बुंबला, मासळी, काळी धूड, खेते मा जातानी बक बक। खाटे बड़स आंबा, खाटो बड़ो, खाटो, खाटो, खाटो मांग। पछे खाटो बड़ो खाले ताणीन जको खाटो बड़स पिये वाळो पैदा कररीच, पैदा कररीच। पण वो धर्मणी मातान असो लाल पैदा वेवाळो छ। धर्मणी माता काई खाओ पिओ मांगी? कत छ के लागो मारो गराशा? अरे वाह। कत छ मोगल बादशा? कत छ गौधन? कोनी, कत छ मारो गराशा? केरो खाओ पिओ? हा, धर्मणी। धर्मणी मातारो भीमा नायकेन केरीच, भीमा नायकेन। केरीच। अन 9 मिना 9 दन भरती वेगे। वेगे, वेगे, वेगे। धने केणु बापू धर्मणीना 9 मिना 9 दन भरती वेना। हा, हा। अन बाळ वूतो सेवालाल यारोच जन्मेना। तळमळ, तळमळ किती। तळमळ, तळमळ किती। धर्मणी माता लागी तळमळ करेना, एक बाळ आयो जन्मेना। अन आनंद वेगो बापू भीमा नायक भजी धर्मणीना। सेवालाल बापू जन्मेना आयो सेवालाल बापू जन्मेना आयो। दनेती दन बितन जायेरे बाद एक छोरा जन्मेन आवगो। वाह। प्यारे भाइयो, याडी बापेन आनंद वेगो छ, आनंद। वेगो छ। अन माता जगदंबा उपरेती गुप्त रूपेती देखरी छ, गुप्त रूपेती। देखरी छ। भीमा नायक धर्मणी माता, टांडी सारी टांडेर सुवासनी भळताणी। अरे वाह, वाह। भीमा नायकेन पाळणेम घाल दिनी, पाळणो हलारी छ, पाळणो। हलारी छ। अशे प्रकारेती, प्यारे भाइयो, भीमा नायकेर पाळणो हलरो, सेवालाल बापूरो पाळणो हलरो छ। अन वो तो जगदंबा चालन आरी छ, जगदंबा चालन। आरी छ। तारो पालणो हालच धर्मणी नंदलाल तारो। तारो पालणो हालच धर्मणी नंदलाल। हा, हा, हा। तारो पालणो हालच धर्मणी नंदलाल तारो। पालणो हालच धर्मणी नंदलाल। भेट। अरे भाइयो, सेवालाल जन्म आख्यान, ये ठिकाणी मार कार्यक्रम वेगो असो जाहीर करूचू। मार पतो लकलो प्यारे भाइयो, फोन नंबर लेलो, 9423725819। आणि दुसरो नंबर छ, इंग्लिशेर माई केदूचू येनच, 9423725819। आणि वोच प्रकारे प्यारे भाइयो, अशे प्रकारे ती दुसरो नंबर छ, 9970513795। आणि दुसरो नंबर वजेक छ प्यारे भाइयो मारो, 8275509819। आणि ये ठिकाणी मारो कार्यक्रम ये ठिकाणी वेगो असो म जाहीर करूचू। आणि वोच प्रकारे ती बड़े प्रेम के साथ ये सेवालाल जन्म कथा आपणे मना सादर करूचू। ओरिजिनल कॅसेट लो, ये ठिकाणी कार्यक्रम वेगो असो म जाहीर करूचू। बोलो सेवालाल महाराज की जय।